ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा।
श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय
सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा।